धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। आजेरो दन, आजेरो एक कार्य, कोणीतरी निमताशी कारण, काहीतरी निमते कारण भजन। कोणी काई? जना बारक्यासे बाळेरो वाढदिवस एक, दुसरो आज एकादशीरो जागरण, काहीतरी भाग्य आपणो जागरण वेरोच। ये मनक्यार जलमे माई काहीतरी भाग्य छ करन ताणी येत जागरे छा। आणि ई जागणो गरजेरो छ रे भिया, आयुष्य माई 1 घंटा, 2 घंटा आपणेन केरी तरी मूर्ती देखेम आवरी छ, केरी तरी आचे विचार आपणेन सांभळेम आवरे छ। ई आयुष्य वाढरो छ आणि येर कंती आपणेन आचे विचार मळच। आचे विचारे सारू भजन, कीर्तन, पोथी, पुराण, बडे प्रेमेती भजन चालू छ। अब म काई बोलेवाळो छु, तम से मोती विद्वान छो। कोणी काई? माझ्या बळे नाही बोलवत सखा, भगवंत वाचा त्यांची। साळू का मंजुळा बोल तसे, बाणी शिकविता धनी, वेगळाची असे प्रभु परमात्मा। तोन म विनंती करू छु की अब जे काई बोलेर छ, जको अब तारे हातेम छ। तू जू बोलाईस, जू हमेन बोलणू लागिये। तारे हातेम दोरी छ, तू जसो बोलाईस वसो हम बोलेवाळ। तो भगवानेन विनंती करू छु, से भेटी हुई जनता मेरे माता पिता भाई बहनो, करन ताणी तमारो आशीर्वाद पुटेला लेताणीन म कार्यक्रमेन सुरुवात करू छु। कोणी काई? सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। सिद्धनाथ भगवान की जय। गुरु आत्मानंद महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। 20 मिनिटेरो चान्स छ नी? आपण 15 या। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन बलाऊं भायारी। हाक मारू छु, जल्दी आजो रे। ए मेरी माँ। चाल सरस्वती मावे आली गजराय दली। देताणी दुनिया वताई रे। चाल व टांगळी री मावे आली गजराय। हो, आदि माया जगेर जननी माता, सारी दुनियान पालन पोषण करेवाळ। तोन हम विनंती किदे, दावा किदे, वेडे वाकडे शब्देती, तू हमार ई जे कार्य छ, येन परलिकाट ले जायरो काम तारो छ। कोणी काई? तोन हम प्रेमेती हाक माररे छा, जीवाळाती हाक माररे छा, अन ई गाडी परलिकाटेन ले जायरो काम तारो छ। कोणी काई? तू ई गाडी परलिकाटेन ले जायवाळ छी। हमेन तो बार विश्वास छ, भरोसो छ। जसो आपण नाविकन जाऊचा, नाविकन वस्तर रच, पण आपण वद्दाडी करेन बेसाचा का? तो वो बार विश्वास छ की धक्को लागे देईनी। कोणी काई? धक्को लागे देईनी। आणि ईज भरोसो तो बार छ हमारो करन केच। तो अब साधु संतेर वर्णन आपण से के दिने। ईश्वरसिंग बापू सारी जगेन ज्ञान कळायो, खरोच घरोघर विचार फैलायो, से मनक्यान अज्ञानी मनक्यान सुज्ञ बणायो, एरो उपकार अब तमे हमेन सेन मालम छ की बापूजीर भजन म्हणजे एक विद्या छ, विद्या। अन वो विद्यान जर आपण जसो आपणे माई दुःख रच, ताव आव जावच, अन वो तावे सारू पत्ते बाळगणू लागच। पत्ते बाळग्या तो दुखणो कटच, अन पत्ते न बाळग्या कतराई दन दवाखाने जाव तम, ई ताव निकळेवाळो छेनी। जते तोणी पत बाळगानी, वते तोणी ताव निकळेवाळो छेनी रे भिया। बस ताव काढे सारू पत लागच। कोण काई? सेवालाल गोर बंधान केगो पत रे बाप, पते रे माई सत। अन रंगलाल गोर बंदान केगो पतरे बाम, पतेरे माई सत। अरे हिरा, ए बाबालाल गोरे बंदान केगो पतेरे माई सत। ओ सेवालाल गोर बंदान केगो। ए भिया, अरे भावे बिना भक्ति छेनी, भक्ति माई नेम। नेम धर्मेती चाले जेरो देव करच काम रे। वारे रांग मारवाळा। ओ भावे बिना भक्ति छेनी, भक्ति माई नेम। अरे नेम धर्मेती चाले जेरो देव करच काम हो भावालाल। वारे भाई वा। हो, हो। अरे भिया, ई गाडी खिचे सारू, आवत खिचे सारू तयारी लागेच। डंगरा बळदेन कतराई पटेप दबाय के तो जमेनी। झोक झोक। तो कशी ठीक ठाक र, पण गाडी फरार मार दे रच। कोनी काई? हनुज रच। अरे भिया, चालेवाळ छ गाडी। ई गाडी परली काटेन जायवाळ छ। अरे सोपा माईती बाया केगो सामळो गोरमाटी। अरे मारे बोले पर ध्यान रे दियो, सकेर खायो बाटी हो। हो, हो। जसे जागा दे दे नी, तू वर सरक जो। हा। कोनी काई? कोनी? अरे भिया, सोपा माईती भाया केगो सामळो गोरमाटी। मारे बोले पर ध्यान दियो तो सकेर खायो बाटी। कना? हम रिया जना, हम पत्ते बाळग्या जना, हमेन पत्ते छेई, तो हमेन ई दुखणो छोडेवाळो छेनी। सेवालाल गोर बंदान केगो। अरे भाई वा। ओ, अरे दारू पाणीती छेटी रीजो मानो गोरमाटी। वा भाई वा, भाई वा। अरे केन समजन मानो कोनी तो उकड जाये चोटी रे। वा रे भाई वा। हो, हो। अरे येर सारू आचे वे जावा, आचो बोल जावा, आचो केन चले जावा। भगवानेरो नाम काई अतरा सोपा छेनी, अतरा अवघड जारो छ निस्ता केन। आई तो माल भरेन, अतरा जड जारो छ, अतरा। पण जो काई गोळा कीदो छ वन कतरा जड गोईये। से आई तो खायन अतरा जड म्हणजे, जे एक एक गोळा कीदो छ, वन कतरा जड लागोईये। सेवालाल गोर बंदन केगो। अरे भाई वा। ओ, गहू कसाबेन गावडी वेचियो, ऊ गरवी अपेसी। वा भाई वा, भाई वा। अरे जीवतेपणेमा दोषी रियो, येम लगाये फाशी। भजनेम केरो, अरे गुरु मोहन भजनेम केरो, ईच राम दवाई रे। ओ सेवालाल गोर बंधन। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। अरे वोर सारू रे भिया, साधु संतेन खूप वेला लागे, खूप कष्ट लागे। वो कळंगी भरे, साधु संत कळंगी भरे। अन वोन वो सदे मतेती खादे, बकळ भलो माल रे, पण वो सदे मतेती पुराय। आपणे कन थैली भरो बी छेनी, तरी आपण वच काळाते हिंडाचा, कोनी काई? जमेवाळो छेनी रे भिया, जमेवाळो छेनी। वो पुराण खादे, वो समजदारीती खादे, अन वो तमार हमार सारू अतरा भलो मेलगे ठेवा। अन येन जर आपण गोडीती खाया, प्रेमेती खाया, तो ई पुरती जायवाळ वात छ। निकाळ काई कामेर छेनी रे भिया, निस्ता भजन, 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 भजन के दिया, येती जमेवाळ छेनी। साधु वेणो, भजन बोलणो, अन येर माई विचार देणो। अब म बारक्या मनक्या छू, तम मार पेक्षा वयस्कार छो, म तमेन काई केवाळो छू। अब तम विद्वान छो, अब मन केन काई रो लाभच कोनी। पण तरी पण से नानक्या मोठे से बराबरी समजन ताणी एक भजन, कीर्तन, ई आचो रेणो, ई मेळो जमाणो, सत्संगेरो मेळो जमाणो, ई गरजेरो छ। साधु संत ये वाते करगे की तमे हमेन खाये सारू दवाई देगे रे भिया, आणि ई खुट कोनी केगे, ई खुट कोनी। पण आपण येन आवडीती खाया तो, आवडीने हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे। जना हम आवडीती खाया जना, आणि येन गडबड सरबड खालिया, तो येती जमेवाळो छेनी, जमेवाळो छेनी। हा, कारण केच सोपा छेनी वेस बदलाणो। नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। मनेन बणाणो रे। सोपा छेनी हरी गुण गाणो, सात्विक मन गा। सोपा छेनी वेस बदलाणो रे, नारायण मनेन बणाणो। सोपा छेनी वेस बदलाणो, नारायण मनेन बणाणो। सोपा छेनी हरी गुण गाणो, अन सात्विक मनक्या वे जाणो। सात्विक वे सारू ई भजन छ। पण सात्विक बणेवाळ छा। साधु संत तो ये मनेन नारायण बणाय। आपण केता छा बा, मन गावडी छ, मन घणोज ओढाळ छ। वो तो येन नारायण बणाय, सारी देवेरो देव बणा नाके। आणि ई तमार हमार ताणी पुचित किदे, सोपा छेनी वेस बदलाणो। मनेन नारायण बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। मनेन नारायण बणाणो। मन छ रे बुद्धीरो प्रधान। अरे भाई वाह। सोबतेम छ रे नारायण। वाह, वाह, वाह। 84 रो फेरो चुकाणो। मनेन नारायण बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। मनेन बणाणो रे। हमारे लक्ष्मण भिया नंदगाव तांडा एर सामती 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। अरे भिया, ई मन बड़ो चंचल छ, आणि ये मनेन वो धीट किदे, ये मनेन घोड़ो किदे, आणि ये बार वो चलायच रे भिया। पण आपण थोडाफार तरी ओर सोबत। वेस बदलाणो, मनेन नारायण बणाणो। सोपा छेनी वेस बदलाणो, नारायण मनेन बणाणो। गोपीचंद बदलायो वेस। वाह भाई वाह। सतगुरुरी पड़ी संगत। वाह, वाह, वाह। बीरेन माता केन जाणो। नारायण बणाणो। सोपा छे। वेस बदलायो। कोनी काई? गोपीचंद, हा, गोपीचंद बदलायो वेस, सतगुरुरी पडी संगत। बीरेन माता केन जाणो, नारायण मनेन बणाणो। सोपा छेनी वेस बदलाणो, नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। नारायण मनेन बणाणो रे। ए भिया, गुरुदेवेरी सेवा करेन। अरे भाई वाह। झोळी काके म बस, हा, झोळी काके म भिक्षा मांगन। वाह, वाह, वाह। सोता भूको गुरुन खरारो। वा रे जोडी। सोपा छेनी वेस नारायण मनेन बणा। हो। आपणे कन जरी एक बाटी जरी वे, आपणो स्वतःरो बाप जरी एक खेते माईती परले खेते म ये, तो भी आपण खणकी खाल करन कानी। कचा काई? आवडा जलम दिनो, सारी इस्टेट एम हिस्सा दिनो, बा खणकी खाल। अन वो स्वतः पेटेन आमळा रे भिया, सारी गामे तांडे वाळेर गाळी खादे, गलीचा खादे, गचाटी खादे, पण गुरुन पेट भरेस तोणी खराय। जन आज वो जगे माई अमर छ, कोनी काई? साधु संत बदलाये वेस। वाह, वाह, वाह। जगे सारू भोगे खूब कष्ट। वाह। देह चंदणेरे नाही झिजाव रे। नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो। नारायण मनेन बणाणो रे। आसो पुरावो लाखू में लगे। अरे भाई वाह। तन मन कळान वो केगे। वाह, वाह, वाह। मळो आधार गुरु मोवन। मेरो नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। नारायण मनेन बणाणो। ओ, सोपा छेनी वेस बदलाणो। नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। नारायण मनेन बणाणो। ओ, अरे भिया, तमार हमार सारू साधु संत खूब कष्ट लिदे, खूब कष्ट भोगे, खूब काई वेला किदे। अन वो वेला करन ताणी असे कलम लगागे कि ई कनाई न खुट। मार समाजे सारू कोनी रे, सारी जगे सारू। असे विचार देगे अन आज कलम लगागे कि ये कलमेन आपण ये जे झाडे परेर फळ छ, येन आपण गोडीती खाया, पाक जाय, पाके देन खाया, पकान खाया, पण आपण जकोन झडपनच काचेनच खाये लारछा। कोनी कोनी रे भिया, ओन आवडीती खायेरो शिक जावा। पच वो मजा आये, आवडीती खाया जना मजा आये। सोपा छेनी वेस बदलाणो। नारायण मनेन बणाणो रे। सोपा छेनी वेस बदलाणो रे। नारायण मनेन बणाणो रे। हो, आपणे सारू ईश्वरसिंग बापू गामो गाम निरोप दिनो, गामो गाम खबर दिनो। कोनी काई, तमे हमे पर जबाबदारी दिनो कि मार भक्तजन, मारो समाज अज्ञानी छ, आणि ये समाजेन ज्ञान कळाय सारू बापून खूब काही कष्ट लागे छ। आणि वो कष्ट लागे करन ताणी, आणि वो आपणे सामने प्रचार किदो, तमे हमेन खबर कळायो, तमे हमेन इशारो दिनो, आचे वाग जाओ। अरे भिया, 10-5 गामेरो मेळो करन भजन बोलायो। कोनी काई? ये उपकार बापूर छ, ये उपकार वो बापूर छ। बापू रे डमनी झुपन तू आयो रे राम, हिंडो छी गामो गाम। आहा हा हा हा। अन बापू रे डमनी झुपन तू आयो रे राम, हिंडो छी गामो गाम। रे डमले झुपन तू आयो रे बा, हिंडो छी गामो गाम। अरे भाई वा। बापू रे डमले झुपन तू आयो रे बा, हिंडो छी गामो विचार, ओ पर कर दो हल्ला रे। बाबू रे, डमले तुफाना तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। वा, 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 वा। बाबू रे, डमले तुफाना तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। ओ, अरे गामो गामा हिंडो बापू गोरून दिनो सलाम। वा भाई वा, भाई वा। अरे बुरे विचार, बुरी आदत, वो पर कर दो हल्ला रे। ए बाबू रे, डमले तुफान आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। हा। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। ओ ज्ञान विवेक विचार दिनो, अंधश्रद्धा काढो। आहा। अरे ठाम ठोक विचार बांधो, मंडेर कीधो घोडो हो बापू रे। डमले तुफान तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। हा। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। ओ, ज्ञान विवेक विचार दिनो, अंधश्रद्धा काढो, ठाम ठोक विचार बांधो, मनेरो कीधो घोडो, बापू रे डमनी जुपन तू आयोची रे राम, हिंडोची गामो गाम। ए भाया अतराच कोनी। हा। रूप रेचा भजनेर लीधो, गोरून कळायो ज्ञान। वा भाई वा, भाई वा। अन 10 पाचेरो मेळो जमायो, बोलायो भजन रे बाबू रे, डमले तुफान तू आयो रे राम, हिंडोजी गामो गामा। हा। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे राम, हिंडोजी गामो गामा। ओ भाई बंद कुटुंब कबीला सणो वात मारी। वा भाई वा, भाई वा। अरे गोरवटे मा ईश्वर बापू शंकर अवतारी रे। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे राम, हिंडोजी गामो गामा। हा। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे राम, हिंडोजी गामो गामा। ओ, अरे कवि बालक हाक मारच भजनेरो लेन सार। आहा। अन वेडे वागडे शब्द बापू साळल पुकार रे। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे बा, हिंडोजी गामो गामा। हा। बाबू रे, डमले तुफान तू आयो रे राम, हिंडोजी गामो गामा। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।